तो हेलो दोस्तों, फिर आप लोगों के लिए एक दर्दनाक सैड सॉन्ग आ गया है, जो कि वो भी बिल्कुल फ्री है। तो चलिए ना देर करते हुए आप लोगों को ये भी गाना सुना रहे हैं। जानू ये लगन में सजिया लग गेलो रे, जानू ये लगन में सजिया लग गेलो रे, तोर भगिया में तोर भगिया में आगिया लग गेलो रे, तोरे भगिया में आगिया लग गेलो रे। जानू ये लगन में सजिया लग गेलो रे, तोर भगिया में तोर भगिया में आगिया लग गेलो रे, तोरे भगिया में आगिया लग गेलो रे। तो आइए, ये देखिए फर्स्ट अंतर है, जो कि इस तरह से गाइएगा। हलियो न जानू हम तोरे तकदीर में, हाँ लगलो बियाह हमरो यही परीर में। दो बार। अरे हलियो न जानू हम तोरे तकदीर में, हाँ लगलो बियाह हमरो यही परीर में। यहाँ घरे घर कड़िया बाट गेलो रे। दो बार। यहाँ घरे घर कड़िया बाट गेलो रे, तोरा भगिया में तोरे भगिया में आगिया लग गेलो रे, तोरे भगिया में आगिया लग गेलो रे। तो देखिए, आप लोग कमेंट कीजिएगा कि कैसा लग रहा है ये गाना। ठीक है, आप लोग सपोर्ट कीजिए, सब्सक्राइब कीजिए, तो और अच्छा से अच्छा सॉन्ग लिखेंगे। ठीक है, जो कि ये देखिए मुखड़ा था, ये देखिए फर्स्ट अंतरा था, अब देखिए ये सेकेंड है। और आप लोग ये देखिए track Babu Sona, writer Raja Rangila, personal song लिखवा सकते हैं इस नंबर पे कॉल करके। ठीक है, तो आइए सेकेंड अंतर सुना रहे। हरे करी के बियाहवा चली जेबो दोसर जिला, हमनी के दुश्मन होलो राजा रंगीला। दो बार। रे करी के बियाहवा चली जेबो दोसर जिला, हमनी के दुश्मन होलो राजा रंगीला। बसल हमनी के दुनिया उजड़ गेलो रे, बसल हमनी के दुनिया उजड़ गेलो रे, तोर भगिया में तोर भगिया में आगिया लग गेलो रे, तोर भगिया में आगिया लग गेलो रे। तो देखिए दोस्त, हम बहुत मेहनत करके लिखते हैं सॉन्ग, जो कि आप लोग प्यार से गाइए, अच्छा से गाइए। और हमारे चैनल में पहली बार हैं तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिए, सपोर्ट कीजिए और कमेंट ज़रूर कीजिए कि कैसा गाना लगा। और आप लोग ये गाना बिल्कुल फ्री गा सकते हैं, हाँ कहीं से भी गा सकते हैं। उस स्टूडियो का नाम ज़रूर मतलब लीजिएगा कि कहाँ से गाने वाला है, क्या आपके नाम है। ठीक है, और अगर रिकॉर्डिंग हो जाए तो प्लीज़ इस नंबर, ये मेरा व्हाट्सअप नंबर है, ठीक है, इस नंबर पे कॉल करके हमें बता भी सकते हैं, ताकि आपका गाना का प्रमोशन भी हम करें और आगे बढ़ाएँ। ठीक है, तो गाइए खुल के, एकदम सैडली गाइए। इस चैनल पे ज़्यादा करके सैड सॉन्ग ही आता रहेगा, तो प्लीज़ अगर आप लोग सिंगिंग से बिलोंग करते हैं तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिएगा, ताकि हमारे हर वीडियो आने वाला आपको फ्री में मिल सके। तो चलिए, अब ज़्यादा क्या बोलें। जय हिंद, जय भारत।